अरे कहाँ यार, वो मन अतेक बेर ले नइ आवत हे। पता नहीं का, रुक जा, फोन लगा के देखत हूँ। देख तो फोन लगा, जल्दी लगा। कहाँ हो जी, बहुत समय हो गया, नहीं आत हो। अरे यार, पहली बोलना चाहिए ना। का हो गए रे? नहीं आन कहात हे। कइसे गा, ते कहाँ रहिथस, तोला देखे देखे कस लगथे। अरे, मोला कहे जी, मोला कहाँ देखबे? यूट्यूब में देखे होबे, काबर मैं सुपरस्टार हरव। अच्छा, ते उही हरस गा, तोर यूट्यूब में तोर वीडियो ल बहुत देखथव मैं ह। भैरा कका तिही हरस गा? हाँ, अरे वाह, मोर फैन हो गेस ते, हाँ। अच्छा। ले, सेल्फी लेबे त ले ले। हाँ, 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 सेल्फी ले लेथन ना। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। ले कका, ते सेल्फी ले गा, मैं पी करके आत हूँ। हाँ, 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 ले, ठीक, ठीक, ले, ठीक, हो गे, अब ले जा, लइका मन ला देखाबे। ले चल गा। त मोरो बर रखेस नहीं? काला गा? ते पी के आत हूँ केहेस ना? अरे पी के आत हूँ बोले हूँ, मतलब पेशाब करके आत हूँ बोले हूँ। अच्छा, पी मतलब पेशाब कहे हस शॉर्टकट में? हाव गा, चल भूख लग गे, डीएस खाबो। डीएस माने? डीएस माने दही समोसा। मैं डीएस नहीं खाऊं, मैं ईडी खाता हूँ। ईडी मतलब? इडली डोसा। नहीं गा, इडली डोसा मत खा, पेट ला खराब करथे। त केबीके खाऊं? केबीके माने? खस्ता बना के। अरे, जे होटल में जाबो, उहाँ नहीं मिले ओहा। त उहाँ का मिलही? उहाँ बीबीके मिल सकथे। बीबीके माने? भजिया बना के। चल त, तेह डीएस खा लेबे, अउ मैं बीबीके। चल त। हाँ भैया, का चाहिए? भाई, एक प्लेट डीएस और एक प्लेट बीबीके। देख तो भैया, का बोलथे? हाँ भाई, क्या चाहिए आपको? एक प्लेट डीएस और एक प्लेट बीबीके। ये क्या होता है? डीएस मतलब दही समोसा। और बीबीके मतलब भजिया बना के। तो सीधा नहीं बोलो बे। जान डरेस ना, अब ला। नहीं है, दोनों खत्म हो गए। त का हे? समोसा भर मिलही। त कइसे गा, समोसा खाबो? हाव, ले आ, एक प्लेट बना के। हाँ, के पैसा होही जी? 25 रुपये। केएमएलडी। ये क्या होता है? खाता में लिख दे। CBSKB। ये क्या होता है? चलो बे, बर्तन साफ करो। चलो जी, यदि चलो।